कि बड़ा भीड़ जात बा बिहार के टरेनवा बड़ा भीड़ जात बा बिहार के टरेनवा बाटे महंगाई कैसे चढ़ब पलेनवा बाटे महंगाई कैसे चढ़ब पलेनवा जब मिलत नहीं खेती काट हो मिलत नहीं खेती काट हो ए सैया जी कि ए सैया हम गावे न जाइबो ए सैया हम गावे न जाइबो दिल्ली में करब छठ ए सैया हम गावे न जाइबो दिल्ली में करब छठ बड़ा भीड़ जात बा बिहार के टरेनवा बाटे महंगाई कैसे चढ़ब पलेनवा बड़ा भीड़ जात बा बिहार के टरेनवा बाटे महंगाई कैसे चढ़ब पलेनवा सब मिलत नहीं खेती काट हो मिलत नहीं खेती काट हो कि ए सैया हम गावे न जाइबो ए सैया हम गावे न जाइबे देवापुर में करब छठ हो छठी मैया बोले गुरुजी गोसैया की हमरा ला ले हब नया नया साड़ी कोई से के पकड़ब सैया बिहार वाला गाड़ी कोई से के पकड़ब सैया बिहार वाली गाड़ी हमरा ला ले हब नया नया साड़ी कोई से के पकड़ब पिया बिहार वाली गाड़ी ए जैसे मंगाई है सुपलिया दौरा एही से मंगाई है सुपलिया दौरा मनवा में लागल रट हो मनवा में लागल रट हो पूरे देवापुर वाली जन हाथ उठा के ताली बजा कर ए सैया हम गावे न जाइब ए सैया हम गावे न जाइब देवापुर में करब छठ हो ए सैया हम गावे न जाइब दिल्ली में करब छठ हो बोलिए छठी मैया की
सैया हमहू तकोसी हो हमहू तकोसी मैया जी त माफ करी है हमनी के दोषी हमनी के दोषी हो हमनी के दोषी हमनी के दोषी हो हमनी के दोषी हमनी के दोषी हो हमनी के दोषी निशा महेश के बाजे भजनिया महेश के बाजे भजनिया निशा सोनू के बाजे भजनिया बोलू के बाजे भजनिया करी तैयारी झटपट जी करी तैयारी झटपट जी बोलिए सच्चे दरबार की जय मैया छठी की जय। थोड़ा हाथ उठा के ताली बजा करके कि निशा महेश के बाजे भजनिया कि अब करी तैयारी झटपट कल नहा खा है ना जी कौन कौन इसमें छठ करता है बताएं बहन देखिए छठी मैया कल से हम सबके बीच में आ गए हैं कि करी तैयारी झटपट आ देवापुर वाले हाथ उठा के ताली बजा करके ए सैया हम गावे न जाए ए सैया हम गावे न जाए देवापुर में करब छठ ए मैया गावे न जाई देवापुर में करब छठ सैया हम गावे न जाए गोपालगंज में करब छठ ए मैया गावे न जाई करब छठ गावे न जाई करब छठ ए मैया गावे न जाई ए सैया हम गावे न जाए देवापुर में करब छठ कि बड़ा भीड़ जात बा बिहार के ट्रेनवा कि बाटे महंगाई कैसे चढ़ब प्लेनवा कि जब मिलत नहीं खेती कट हो कि मिलत नहीं खेती कट हो कि ए सैया हम गावे न जाए आ गोपालगंज में करब छठ हो कि ए सैया हम गावे न जाए आ देवापुर में करब छठ हो